हर हर महादेव। नमस्कार दर्शक बंधुरा महादेवेर 108 नाम शुनलेई संकटेर पहाड़ मुहूर्ते ध्वंस हो जाए, जीवन हये ओठे सहज और शांत। आज आमरा आपनादेर शोनाते चलेछि सेई महादेवेरई अष्टोत्तर शतनाम मंत्र। এই मंत्र प्रतिदिन जे कोनो समय मात्र एकबार शुधु भक्ति भरे श्रवण करलेई जीवनेर संकट निमिषे दूर हो जाए। अर्थहीनता, रोग व्याधि बा संसारेर टानापोड़े যাই হোক না কেন, মহাদেবের নাম একবার উচ্চারিত হলেই সব কিছু হয়ে ওঠে মঙ্গলময়। তাই বন্ধুরা, এই ভিডিওটি একেবারে শেষ পর্যন্ত শুনুন, কারণ এই 108 নামের শেষ ধ্বনিতেই রয়েছে আপনার সংকটমোচনে গোপন শিবশক্তি। আর তার সঙ্গে সঙ্গে অবশ্যই কমেন্টে লিখুন হর হর মহাদেব। তাহলে আসুন বন্ধুরা, আমরা এবার শ্রবণ করি ভগবান শিবের 108 নাম মন্ত্র। ওং শিবায় নমঃ, ওং মহেশ্বরায় নমঃ, ওং শম্ভবে নমঃ, ওং পিনাকিনে নমঃ, ওং শশীশেখরায় নমঃ, ওং বামদেবায় নমঃ, ওং বিরূপাক্ষায় নমঃ, ওং কপর্দিনে নমঃ, ওং নীললোহিতায় নমঃ, ওং শঙ্করায় নমঃ, ওং শূলপাণিনে নমঃ, ওং খট্টঙ্গিনে নমঃ, ওং বিষ্ণুবল্লভায় নমঃ, ওং শিবিবিষ্টায় নমঃ, ওং অম্বিকানাথায় নমঃ, ওং শ্রীকণ্ঠায় নমঃ, ওং ভক্তবৎসলায় নমঃ, ওং ভাবায় নমঃ, ওং সর্বায় নমঃ, ওং ত্রিলোকেশায় নমঃ, ওং শীতিকণ্ঠায় নমঃ, ওং শিবপ্রিয়ায় নমঃ, ওং উগ্রায় নমঃ, ওং কপালিনে নমঃ, ওং কামারায় নমঃ, ওং অন্ধকাসুরসূদনায় নমঃ, ওং গঙ্গাধরায় নমঃ, ওং ললাটক্ষায় নমঃ, ওং কলিকালায় নমঃ, ওং কৃপানিধায় নমঃ, ওং ভীমায় নমঃ, ওং পরশুহস্তায় নমঃ, ওং মৃগপাণায় নমঃ, ওং জটাধরায় নমঃ, ওং কৈলাসবাসিনে নমঃ, ওং কবচিনে নমঃ, ওং কঠোরায় নমঃ, ওং ত্রিপুরান্তকায় নমঃ, ওং বৃষঙ্গায় নমঃ, ওং বৃষভারূঢ়ায় নমঃ, ওং ভস্মধূলিত বিগ্রহায় নমঃ, ওং শ্যামপ্রিয়ায় নমঃ, ওং সরময়ায় নমঃ, ওং ত্রয়ীমূর্তায় নমঃ, ওং অনীশ্বরায় নমঃ, ওং সর্বজ্ঞায় নমঃ, ওং পরমাত্মনে নমঃ, ওং सूम सूर्यग्लानिलोचनाय नमः।
ॐ हविषे नमः। ॐ यज्ञमयाय नमः। ॐ सोमाय नमः। ॐ पंचवक्त्राय नमः। ॐ सदाशिवाय नमः। ॐ विश्वेश्वराय नमः। ॐ वीरभद्राय नमः। ॐ गणनाथाय नमः। ॐ प्रजापतये नमः। ॐ हिरण्यरेतसे नमः। ॐ दुर्धर्षाय नमः। ॐ गिरीशाय नमः। ॐ अनघाय नमः। ॐ भुजंगभूषणाय नमः। ॐ भर्गाय नमः। ॐ गिरिधनने नमः। ॐ गिरिप्रियाय नमः। ॐ कृत्तिवाससे नमः। ॐ पुराणाताय नमः। ॐ भगवते नमः। ॐ प्रमथाधिपाय नमः। ॐ मृत्युंजयाय नमः। ॐ शिष्मोत्तानवे नमः। ॐ जगद्व्यापिने नमः। ॐ जगद्गुरुवे नमः। ॐ ब्योमकेशाय नमः। ॐ महासेनजनकाय नमः। ॐ चारुविक्रमाय नमः। ॐ रुद्राय नमः। ॐ भूतपतये नमः। ॐ स्थानवे नमः। ॐ अहिर्बुन्नाय नमः। ॐ दिगंबराय नमः। ॐ अष्टमूर्तये नमः। ॐ अनेकात्मने नमः। ॐ शक्तिकाय नमः। ॐ शुद्धविग्रहाय नमः। ॐ शाश्वताय नमः। ॐ खंडपरशवे नमः। ॐ रजसे नमः। ॐ पाशविमोचनाय नमः। ॐ मृडाय नमः। ॐ पशुपतये नमः। ॐ देवाय नमः। ॐ महादेवाय नमः। ॐ अव्वयाय नमः। ॐ हराय नमः। ॐ भागनेत्रभिदे नमः। ॐ अवक्ताय नमः। ॐ दक्षाधरहराय नमः। ॐ हराय नमः। ॐ पुष्यदन्तभिदे नमः। ॐ अपग्राय नमः। ॐ सहस्राक्षाय नमः। ॐ सहस्रपादे नमः। ॐ अपवर्गप्रदाय नमः। ॐ अनंताय नमः। ॐ तारकाय नमः। ॐ परमेश्वराय नमः। ॐ त्रिलोचनाय नमः।